आज आम्ही पळयता देवदेवतांची हिंदू देवदेवतांची विडंबना जी आसा ती खूप मोठ्या प्रमाणात चालू आसा। आमचे राष्ट्रपुरुष आसा, राष्ट्रपुरुषांचे सुद्धा विडंबन चालू आसा। पोर्तुगीज हांगाच्यान गेले, परंतु आम्ही पळयता गोव्यान सुद्धा पोर्तुगीज धार्जिणेपणा जो आसा तो अजूनही वाढत आसा। गोवा फ्री फ्रॉम इंडिया अशी म्हणून एक ऑनलायन पिटिशन सुद्धा गेली 5 वर्षां पयलीं हांगा राबयली गेली। म्हणजे आमच्या गोव्याक एक वेगळे राष्ट्र निर्माण करपाच्या दृश्टीन सुद्धा प्रयत्न ह्या पोर्तुगीज धार्जिणे लोकांचा आसा। पोर्तुगीजांनी जे अन्याय अत्याचार केल्लो आसा पळय तो इतिहास जो आसा तो आमच्या भुरग्यांक शिकोवपाक जाय आणि त्या बद्दल जागृती करप हे हिंदू जनजागृती समिती आपले दायित्व समजता आणि म्हणून ही सभा आसा। तर असे अनेक मुद्दे जे आसा, आज धर्मांतरण जर पळयलें आमी गोव्यान सुद्धा मोठ्या प्रमाणात धर्मांतरण, म्हणजे जरी आमी पळयलें की शिवोले सारख्या भागान 5 पिलर चर्च म्हणजे ह्या माध्यमांतल्यान जे कितें धर्मांतरण जातालें तेजेर थोडोफार जरी आळा बसलो असो जरी म्हटलो आमी तरी सुद्धा आज वेगवेगळ्या सगळ्या शहरांनी जे आसा तर रिट्रीट किंवा प्रार्थना सभा म्हणून लायले वयता आणि ह्या माध्यमातून सुद्धा हे धर्मांतरण जे आसा ते मोठ्या प्रमाणात वाडलेलें आसा। हितून आमची गोरगरीब हिंदू जनताच न्हू बरे शिकलेले सुद्धा बळी पडटात।